नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म आयल है विवाह। तो विवाह फिल्म के एगो गाना आयल है आम के अचार। तो आप लोग के रिपोर्ट के माध्यम से बतले बानी कि विवाह फिल्म के गाना रहे आम के अचार, जो कि फ्लॉप हो गया बा। तो आप लोग के बता दी कि विवाह फिल्म के गाना आम के अचार फ्लॉप न होले, ओकर पूरा सच्चाई आप लोग के इस वीडियो के माध्यम से बतावे जा वाली। तो उससे पहले आप लोग वीडियो के लाइक कर दी और हमने के जहाँ पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रहे विवाह। तो विवाह फिल्म के गाना रहे आम के अचार, जो कि यूट्यूब पर 3 में रिलीज किया गया था। इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर 3 में वीडियो के रिलीज किया गया था। तो यही कारण आप लोग के रिपोर्ट के माध्यम से बतले बानी कि विवाह फिल्म के गाना फ्लॉप हो गया। तो आप लोग के बता दी कि विवाह फिल्म के गाना रहे आम के अचार, जो कि फ्लॉप न होल बा, काहे कि सुपर डुपर हिट बा। काहे कि यही से जो कि 3 में यूट्यूब चैनल पर रिलीज किया गया था। पहला भी रिलीज किया गया था विवाह फिल्म के गाना आम के अचार, जो कि 53 मिलियन व्यू दर्शक लोग देखले बानी। तो विवाह फिल्म के सबसे सुपर डुपर हिट वीडियो बा तो आम के अचार बा। तो आप लोग अभी तक न सुन ले बानी विवाह फिल्म के गाना, जो कि आम के अचार, तो आप लोग भी इंटरटेनमेंट यूट्यूब पर जाकर सुन सकत बानी और देख सकत बानी। तो आप लोग की इसी जानकारी के बारे में बतावे के रहे कि विवाह फिल्म के गाना रहे आम के अचार, जो कि गाना फ्लॉप न होल बा, काहे कि सुपर डुपर हिट बा। तो आप लोग भी जाई देखी और प्यार द्वार दी गाना के विवाह फिल्म के गाना के। तो आप लोग के इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हमने के चैनल के साथ बढ़ल रही। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।